कैसे बैठे हो जी, एकदम उदास? हाँ? का हो, कैसे बैठे हो एकदम उदास? अरे पगली कहीं चीज ला सोचथस, लइका हा जवान हो गे, बढ़ गे हे, आज कोई कर सकस ओकर बढ़िया सन आतिथ्य शादी बर बिहाव कर लेथन। जानथस ना आजकल के दिन ला, आय? अउ ये साले हा कोई रिक्शा छाप, ठेला छाप वाले मन आथे, आय? मोर बेटी बढ़िया पढ़े लिखे हे, पर पढ़ाए लिखा हो। हे, सुंदर हे, त बने सन रिश्ता देखा ना, त जी मैं का करत हूँ, अरे, वो चिंता फिकर हो गे, कोई बने सन सगा सोदर आतिस, ते बेटी ला हार जाते नहीं से कि के। तो साले सगच मन ह साले अल्लू खल्लू, भीख मंगा, भीख मंगा मन आथे। तुमन पहचान वगैरह के होही, तो ला बोला ना जी, बने सन सगा। अले, अभी अति, अभी 4 महीना भी दिन बादर हे, आए के सगा सोदर के टाइम हे, आबेच करही, है ना? ले जा घर बुता ल कर, है ना? हाँ, अउ तो बने रहिबे तो जा। हाँ, हाँ, हाँ। जा। भैया, ए भैया। का रे? सुना भैया। हाँ, का हो गया? तोर कना ये विनती लेके आए हँव गा। का विनती लेके आए? अरे, मोर बहिनी के शादी लग गे गा। तब मैं कैसे करूँ? तुम थोड़ा पैसा वैसा के मदद कर देते, कहत रहे। उठ तो, उठ, उठ, उठ एक। हाँ भैया। अरे, उठ ना, उठ। उठ। काय कहत हस, सब बता। पैसा बर भैया, मोर बहिनी के शादी लग गे। तो कहीं चीज बस हे तोर कर? हाँ, हाँ, भाई ना। आय? हाँ, भाई। का हे? मात्र 25 डिसमिल खेत। 25 डिसमिल खेत हे? हाँ। हाँ, हाँ। ठीक, खेत ला ते गिरवी धर दे, अउ 1 साल ले पैसा मिल जाओ। अगर 1 साल में अगर ज्यादा होही ना, तो फिर खेत ह डूब जाही, बतला दे। ले, ठीक है, हाँ। ठीक है ना? हाँ। कतिक पैसा कहत हस? मैं कहत हँव भैया। हाँ, हाँ। 70,000 कहत हँव भैया। 70,000? हाँ। हाँ, चल तू पर्चा पट्टा ल जा लाबे जा। हाँ, ठीक भैया। जा, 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 जल्दी जा। हाँ। साले भिखारी मन एक से एक आथे साले, मोर बिना साले ये गांव के साले पत्ती नहीं हिले साले। मोरे बेटी के भी शादी बर बिहाव बने सन सगा सोदर आतिस ते मैं ह दे देतेंव कहीं, मैं देखत हँव। चल कोई बात नहीं, आबेच तो करही। चल, चल, चल। यही कुटू बरा छोटे? हाँ, हाँ भैया। चल, चल, चल भाई, चल, आ जा, आ जा, चल। चप्पल जूता निकाल देंगे ना। चलो, आ जा, आ जा, आ जा। बोलो, हवा जी। अरे आओ भाई, आओ, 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 आओ। आओ, आओ, आओ। आओ। चल, चल, आ छोटू, आ जा। भैया, जय राम गा। जय राम, जय राम, जय राम। बैठो, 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 बैठो। ए, बैठो, बैठो, बैठो। हाँ। नोनी, ए नोनी, पानी ला बेटी। हाँ, ला पानी ला, पानी ला, पानी ला। वो कहे रहे ना? हाँ, हाँ, हाँ। फोन मोर करे रहे। हाँ, हाँ। ये देखबे चंदवा कहिके। हाँ, हाँ। त लड़का दही हरे गा। अच्छा, यही लड़का हे? हाँ, हाँ। ए, लड़का का करथे जी? बता भाई। गोदी खंती जाथँव। ए, रहन दे, पानी रहन दे। कहाँ जाथस? खंती गोदी। खंती गोदी। चलो, अरे, सुन ना, लड़का पढ़े लिखे हे। अरे, नहीं, नहीं, उठो, उठो। सुन ना, लड़का पढ़े लिखे, इतना बेइज्जती मत कर। हाँ। हाँ, पढ़े लिखे हे, सोच ले एक बार कहत हँव जी। नहीं, काय करथस कि तुम गोदी माटी की गोदी माटी खनथे गा। ए, उठो, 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 उठो। पढ़े लिखे गा। अरे, उठो, उठो। कहूँ ऐसे लड़का धर के लाथस यार, खंती गोदी माटी वाले ला। तो ये बता, एमा का कमी हे? अरे, नहीं, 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 गोदी माटी वाले लड़का तू यार में। सोच ले भैया, पढ़े लिखे गा। अरे, चल, नहीं, नहीं, माटी के घर हे, बढ़िया खपरा वाला। अरे, चंदवा कुछ बने असन, बढ़िया माल गुजार वाले, कार, मोटर, वोटर सब रहे, खेती बाड़ी रहे। अरे, अच्छे ढंग के लाने भाई। इसमें रहा। ता? ए लड़का को का हो गया था? अरे नहीं, नहीं, वो गोदी माटी वाले नहीं तो भाई। पानी, पानी दे देगा तू। अरे जाओ ना जी, कंडा काबर कर तू, चल जाओ, चल, चल। चल, चल भाई, चल, चल। अरे कहाँ, कहाँ साले भिखारी मन आ जाथे। अरे मोला ऐसे लड़का चाहिए कि मोर बेटी वहाँ जाके राज करे, ऐसे ढंग के लड़का चाहिए। ये साले अल्लू खल्लू भिखारी मन आ जाथे, शर्मिंदा के लिए। अरे गुलशन, हाँ भैया। कैसे एकदम से घुंघिया बैठे, का बात हे? ये दे साले प्राइवेट नौकरी करत हे। हाँ। दाइयो तो को सियानीन हो गे हे। हाँ, हाँ। लड़की खोजत हन साले, हम मिलबे नहीं करत हे गा। लड़की खोजत हे? तो? सही? ये दे आथे, माटी घलत देखथे तो नहीं दन की रेंग देथे साले। सुग्घर तो हच रे, बढ़िया तो हच रे, हैं? वो का जी पोर तो सुन ना। हाँ। मतलब तोर गरीबी ला देख के सब नहीं देथे। हाँ, मतलब पैसा हवय गा। हाँ ना, सुन ना, सुन ना। नौकरी करत हूँ। सात आठ कतेकन पा जाथस? तभो ले मैक्सिमम 12-15 पहुँच जाथे। पहुँच जाथे। सुन मोटा लब। एक जगह तो मस्त लड़की दिलावत हूँ मैं। माँ कसम। माँ की कसम से अच्छा करोड़पति हे। करोड़पति हे? करोड़पति हे। तो पहले रिजेक्ट कर दिही निपोर के मन हा। सुन ना। हाँ। तैं बस झूठ बस बोलबे ना, हाँ। बाकी मोर ऊपर हे तोल दिलाना। माँ कसम भाई। हाँ। चल ठीक हे ना भैया, मोर बात ला बनवा देबे ना। हैं? हाँ। तोला ना सिर्फ झूठ बोले लगही कि मैं कहिहूँ, तैं कहिबे ना, दे कार मोर कहिबे, हाँ कहि दे, मैं सब जुगाड़ करत हूँ, व्यवस्था करत हूँ। हाँ। घर स्पेशल तोर बर जुगाड़ करत हूँ। शादी के होत ले, हाँ। शादी के बिहान भर तोर पत्नी म जहाँ मांग भराही तहन कहाँ के सब तैं बना लेबे ना ओती। बना लो। तो चल, मैं रुक, इही मेर फोन करत हूँ ना। हाँ। देख, तोला झूठ बोले लगही, मोला मार मत खवाबे। हाँ ना गा, झूठ बोल, ठीक हे। झूठ बोल। हेलो। हेलो। ढोलढोल भैया बोलत हस गा? हाँ, ढोलढोल बोलत हूँ गा। सुन ना। हाँ। तो लइका बर कहे नहीं रहे, स्पेशल लाबे करके। हाँ, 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 हाँ। तो हवय गा, एकदम नौकरी वाला हे। अरे, अइसे का? प्राइवेट में नौकरी करथे, 15, 17, 20, कम से कम 20 हजार पाथे। हाँ, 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 हाँ। घर में कार हे। आय? कार हे। अउ खेती बाड़ी? 15 एकड़ हे, बोर हे दू ठो। अरे ला, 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 अइसन ढंग के सगा ला ना भाई। अइसे? अरे ला, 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 तुरंत ला भाई। वो लड़का भी बहुत स्मार्ट हे गा। अइसे का? हाँ। अरे ला, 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 घर द्वार कइसे हे? घर द्वार एकदम स्पेशल हे, दू स्टोरी के लंबा, एकदम लेंटर लेंटर हे। अरे बोचक के दादा, तैं तुरंत धर के ला तो, ला, ला, तुरंत लाओ। हाँ, ला, ला। देख भाई, फिर भिखारी उखारी मत कहि भगाबे मत। अरे नहीं, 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 अब तैं बता देस, मैं खुश हो गया भाई। चल ठीक हे, फिर सुन ना, कार में मन उतरही त कार में तोला वहाँ तक लाय लगही तोर गली में। हाँ, हाँ, मैं बिल्कुल इंतजार करत हूँ। चल रे, चलते हैं, चल। सुन ना बे, देखे, वो ललचाहा हे साले ला ना, वो इसने फंसाना हे। हाँ, हाँ। तैं एक काम कर, तैयार हो, जूता तो पहन रहे, चल। चल, चले। मैं ड्राइवर जुगाड़ करत हूँ, गाड़ी वाला। हाँ। हाँ, हाँ। ये सुन तो, सुन तो, उठ तो बेटी। अरे बैठ तो, बैठ तो। बेटी, तोर बर एकदम जानदार रिश्ता आवत हे। सही हो तो? हाँ, ओकर तो गाड़ी, मोटर, खेती बाड़ी, सब चीज हवे, बड़े बड़े बिल्डिंग हे ओकर। सब बने तो बातचीत ला करे। अरे बातचीत फाइनल हो गे, मन गाड़ी में अवइया हे। चल, एक लोटा पानी धर लेथन। हाँ। वो गाड़ी कर जाबो। चल, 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 चल। अच्छा लगा, रिश्ता लगा थे ना? हाँ, हाँ, एक नंबर, एक नंबर। चल, पानी धर ले। चल, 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 चल। ओकरे फोन हे ना। आगेन, आगेन, चिंता मत कर, आगेन, चिंता मत कर। ए ड्राइवर, उतर के आन तो हूँ। बार बार फोन करत, ओकरे फोन आ गे। मैं हूँ ना, चिंता तैं मत कर ना, मैं सब बना लेहूँ ना मैटर ला। चल, हो गया ना? वो गाड़ी दिखत, यही गाड़ी तो नहीं हो? हाँ, वही लगा थे पापा। अरे, आओ, आओ। ये आ गया। अरे, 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 भैया, ऐसे मत कर भैया, हाँ, गला लग भैया। सुन ना, ये कार हो, इंकरे। कार हे? इंकरे। ये कोन हे? ये ड्राइवर आदमी, ड्राइवर। अच्छा, चल भैया। आओ, आओ, ले, पानी दो, पानी दो, पानी, पानी। संजीव भाई, गाड़ी पीछे कर। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? पानी दे, पानी दे, पानी दे। पानी दे, पानी। पाँव पर ले, पाँव पर ले, तोर होने वाला सास हे। पाँव पर ले, पाँव पर ले। पाँव पर, पाँव पर ले। ससुर हे तोर, ससुर। पर, पर, एक पाँव मत पर, तैं पर ले होता है। तैं पर ले। तोर होने वाला गोसइया हे। ओकरो पर ले। पर ले, पर ले, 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 ले। ले, चलो, चलो, चलो। चली घर में चली। आओ, घर में चल। अब जा सकत हन ना? हाँ, हाँ, हाँ। अइसना अब लाए तो घर में बैठ सकत हन ना? ये गाड़ी घर तक तो नहीं जाही। नहीं जाए ना? नहीं जाही। तोर घर के आरब तब चौड़ा कर चलो, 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 ए, चलो। संजू, चलो। पीछे कर दे भाई। चला, चला, चला। आओ, आओ जी, आओ, आओ। चल। रुक जा गा। फिर का हो गे रे? हैं? का हो गे? आनी को नानचिन घर में लेके आए हस यार। ए देख जी, का कहा ऐसा थोड़ी होता है। चलो ना, चल, आ, का हो गया? कबर तो हमारे बाथरूम में भी है। अरे नहीं, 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 नहीं भाई, आ जाओ आप। अरे, आओ, आओ, आओ। सुन ना, सुन ना। हाँ। ले ना, चल ना, अब देख ना, लइका चाही तो घर पुरिया चाही। मोला? हाँ। मोला ना। तोर बाई चाही ना? बाई चाहिए, हाँ। सुन ना भैया। ओए। तोर चीज से मतलब नहीं कहा था, देख। हाँ, हाँ। तोर चीज से मतलब नहीं है। हाँ, हाँ। चल, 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 चल। आओ, आओ। ए दे, शुरू होते खतम होगे नहीं। अरे बाबू, सुन ना, अब ज्यादा ही मत कर, तोर घर में जाना तो होगा, कार है, सब चीज है, तहीं के है, लइका देखा के देखा तो पसंद आई, बात आगे बढ़ी। ले, बैठो, हाँ, बैठो, बैठो, बात करो, ले, बैठा, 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 हाँ, बैठो, बैठो, बैठो। आज इति आ जाओ बाबू। हाँ, ए भैया। हाँ, हाँ, हाँ। चाय पानी तोर घर नहीं पियन कहा थे? नहीं, नहीं भाई, ऐसे ना? हाँ, हाँ। चाय पानी नहीं पियन कहा थे। हाँ, हाँ। जो पूछना है फटाफट पूछ, कहा मतलब समय नहीं कहा। ए, काय पढ़थस बाबू? पढ़ाई? हाँ? पढ़ाई नहीं करों भैया, मैनेजरिंग डॉक्टरी है मोर। अच्छा, सर्विस है? सर्विस है। अउ ये गाड़ी आपे के फोर व्हीलर है? हाँ, मोरे छे, दू ठन इसने अउ गाड़ी है घर में। अउ एक ठो ट्रैक्टर। ट्रैक्टरो लिए हंव अभी, ये दे, फिलहाल ये दे। ट्रैक्टर भी है? हाँ, ट्रैक्टरो ले हंव। अच्छा, खेती बाड़ी कतना कन है बाबू? खेती बाड़ी हा, अइसे हमर जानत बिचारत में नहीं। हाँ। लगभग 15 एकड़ बताए रहिस हमर बबा हा। अच्छा, अच्छा। अउ दू ठन में बोर बारी तको करवाय हंव भाई। हाँ। बोर है, दू ठन बोर है। एसी नहीं तो है, एसी का। अब नहीं है भाई, अब इतना गर्मी में बैठा नहीं है बाबू हा। ऐसे का? हाँ, किस्मत देख ले। चुप ना रे, तब तो बीच में बाधा। ए, कुछ भौजी कुछ कहिथे का रे? बोर घलो हा बेटा। बोर है, कोठी बोर है। ये हमर बेटी राज करही, राज करही। देखाही तुझे। नोनी ला बला के पूछ लेना, लड़का पसंद है कि नहीं तेला। हाँ, ए, गुड्डी। हाँ पापा। आ तो बेटा। हाँ। आ जा। आ, जल्दी आना बेटा, आ जा। आ जा। खड़ा हो, खड़ा हो, सामने खड़ा हो। ये चेहरा दिखा दे बने। चेहरा दिखा दे, ये दे। कैसे है बेटा? ठीक है पापा। देख सुन ले भाई, लड़का बने है ना? हाँ, पापा। हाँ, ता तोर मन आथे रे, हैं? तोर मन आथे। थोकन काली है, लेकिन चल जाही। काली है? मतलब थोकन सांवली कहत रहे होगा। खोली तको नहीं ना, काली नहीं है रे। हाँ। अरे वो आँख दिखावे, दिखवा ले। चेक कर ले, चेक कर ले। पा जा बेटे से घूम जा, आओ घूम जा। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, बने है। अब दिन बादल ला, अब धरई देथन रे भाई। वो तो सियान है। नहीं, नहीं, सुन ना। हाँ। पहले घर कुरिया ला देख लो। हाँ। तहूँ मन एक बार आके घर ला देख ले। हाँ, हाँ। आदमी है तो भौजी का हाथ का है, मोर शंका लगा तो ओकर बात फुसुर फुसुर होता था। हाँ। एक बार ना थोड़ा घर ला देख लो। ले, तो चल ठीक है, मैं और कले आ जाओ। ले, कले आ जाता हूँ भाई। कार बात है। दूधी देखा, कार रखे जगह नहीं, स्पेशल है, कई कार में आ जाबे। ले चल ठीक है, ले भाई। वो तोर ऊपर है। हाँ, चलो। ड्राइवर मन इंतजार करत हे, खाना पीना नहीं लगे कहात हे। खाना खा लो। नहीं, होटल बुक कर दे रहे हैं। होटल बुक कर रहे हैं। का? हाँ। होटल में बुक कर दे रहे होगा खाना पीना। अच्छा, अच्छा। मोर पार्टी ले बर। अच्छा। एती पार्टी के अलग देबे, हाँ भैया। हाँ, हाँ। अउ ना, मोर अइसने समझत रहे, एकदम आज इस रिश्ता बढ़िया है। दे, पहले दे। हाँ, नहीं लगा भैया, इसका मतलब है। ले भौजी। ले, आवा। जय राम भौजी। ए, छू, ले। छू लो, छू लो, नीचे डाल लो। ए, पाँव पर ले भैया। जियत रह, जियत रह, जाबे त खंती कोड़बे। ए, कुछ कहो का सगा? हाँ, हाँ, नहीं, नहीं, कुछ नहीं कहे। ले, आवत हूँ काली। हाँ, हाँ, कल आबे। हाँ। अब तो सुन ना का। अरे, महू पाँव पर लोटी पर ले तो। पर ले, पर ले, पर ले। है नहीं। ए, छू ले, छू ले। छोड़, सासो पर ले। सासो पर लो। चलो, ले, ले, ले। ले, ले, नीचे डाल ले, छू ले। ये दे, दे, दे। हाँ। ले, ले, ले। चल, चल, आवत हूँ ना। संस्कारी का संस्कारी ले। हाँ, संस्कारी। हाँ, हाँ, हाँ। ज्यादा थोड़ी फेंक परे रहे हो। अबे, तो एकदम से ज्यादा फेंकत रहे, बांध के पकड़ा के मोरो मुंह से उल्टा पुल्टा निकल के रहिसे। ऐसे का? ए, ड्राइवर। सुन ना बा चंदवा, ए मोहित ड्राइवर कथे, एकर कका, एकर बाबा मोर घर खुद साले नौकरी करथे, अब मोहित ड्राइवर कथे। सुन ना, सुन ना, बात सुन रही थी, ओपन मत हो, बात पूरा फिट हो गए। वहाँ तक के बात नहीं जाने। हो गया ना? हाँ। चल, चलते हैं अब। और कल तो सुन ना, तो भाई कुछ ले लेता यार। हाँ, चलन त ले तो रास्ता में ले लेंगे ना, खर्चा अभी करिए। क्या हो गया तो? अबे हो ही नहीं अभी, घर देखे ला ही अभी, वहाँ चल। कैसे सगा, कैसे बेटा? बोला ना। हाँ। ठीक है, मत कहता हूँ, कुछ अभी नहीं जाना था। काय कहा रहे थे? मोला एकदम फेंकू लगथे जी, थोड़ा बने देख ताक ले, आड़ा पड़ोसी ल पूछ ले। अब लेना तो अब काय, अब ज्यादा तो कहूँ तो पूछ परख करहूँ, आज साइड वाले मन। थोड़कन लालची हता। अरे नहीं पगली। ओकर चक्कर में मोर बेटी ला गोबर फेंक या घर मत डाल दे। नहीं, नहीं, मैं जात हूँ, बिल्कुल पता करके आऊँ कि मंजिल मकान है। पूरा एकदम फेंकू लागत। नहीं, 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 पहले ओकर साथ मार दे तो इनका फेंकू। अब तुम ना जाओ, घर बुता ल करो, है ना? एकर मैं आ जाता हूँ देख सुन के। अब बने असन बातचीत ला कर ले। हाँ, हाँ। एकर जिंदगी नहीं बिगड़ना चाहिए। नहीं, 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 वो ला हम चाहत रहे भाई। चल, मैं जात हूँ तो घर ला देख के आ जात हूँ, हैं? हाँ, ले, ले जा। ले, तुम घर बुता ल करो, हैं? हाँ, ले, हाँ। ले जा, ले जा। चलो का, अब घर को भी ला देख सुन लेते हैं। अच्छा, इही घर ताय कइसे लगत हे? दिखाओ। गाड़ी खड़े हे। चलो, चलना चाहिए। कोनो हो का जी? ए, एती आ जी सगा, एती आ, ना, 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 ना। अरे, अरे, भैया, भैया, हाँ, तोरे इंतजार करत रहे। हाँ। सुन ना। हाँ, हाँ। सब व्यस्त मेहमान मन पूरा घर में तोर इंतजार करत हे। ऐसे का? हाँ। कदे घर हे, कदे घर हे? ये घर हे, ये देख, एक मतलब दो स्टोरी घर हे। हाँ। इही घर हे? चल, लेग देथंव, अइसे नहीं। हाँ, चल भैया, चल, सब, अरे, सब नहीं, पूरा नहीं, व्यवस्था हे पूरा। अरे। अब अकेला हे का जी, मतलब चार पांच झन साजी नहीं कहात रहे। अरे दादा, मैं अभी बातचीत फाइनल वाइनल नहीं होय, जब तक के फाइनल नहीं होही ना, हाँ। जब तक मैं अभी खांव पींव नहीं भाई। हाँ। अब तें बता दे डबल फ्लोर, ये अब कार दिखत हे, ये कार ओकरे च हे। ये कार ओकरे च हे। हाँ, हाँ। नहीं, अब बता रहे तब मिले भाई, अब देख। ता फोन मा ले ना, वो शादी उदी वाला ला कर देते हैं। हाँ, हाँ, चल, ठीक हे। बन जाही ना। घर पूरा चल, मैं इसे अरे, बाहर देता हूँ। नहीं लगे, नहीं लगे। हैं? अरे, बाहर ले देखत हों त अंदर हो का हो हाँ, भाई? त ले, हाँ। मैं बात लो कही दम आरिस भाई, मन शरम होने की से। हाँ। अउ शादी बर बिहाव के कार्यक्रम ला निपटा देथन। निपटा देथन, है ना? ठीक है। तब फोन में आप मन बतला दूँ हाँ, आके। चल, चल, चलो, ठीक, ठीक। ले मैं निकला। हाँ, हाँ। हाँ। अरे, तुमन काय करत हो? अरे, अभी तक के तुमन पहिराए ओढ़ाए नहीं हो। बेटा, बेटी बिदा म थोड़ा टाइम लगथे रे, पहिरात तो अरे, जल्दी करो, जल्दी करो, सगा मन पहुंचने वाला है। हाँ, हाँ, हाँ। ए, सुन ना का? अरे, आओ, आओ। कैसे भी कहते टाइम करा, देखो क्या घाम कितना हो गया है। हाँ, चलो, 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 चलो। अब जल्दी विदाई करा भाई। चलो, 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 चलो। भाई के बेटी, ए, वो तो राज करते रहती का भुला जाबे बेटी, भाई के जा, जा बेटी, भाई के जा। तें काबर रोथस बेटी? उहाँ जाबे त तें बढ़िया राज करबे, दूधे खाबे, दूधे चोबे। तें काबर रोथस बेटी? अरे पापा, फर्ज निभात हे। अरे, ले चलो, ले बसो। बहुत बड़े घर में जात हे। ले चलो। ले टाइम मत करा। ले चलो। सुन ना, दहेज वहेज के सामान ला हमन गाड़ी में भर रहे हैं। हाँ। सब भरा गया भाई। ले चलो। हाँ, चलो, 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 जल्दी चलो। चलो, चलो, चलो। लेवा अगर सुन, कार ऊपर खड़े वहाँ ले। चलो। चलो, चलो, जा, जा। चलो, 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 चलो। ए छोटू, सुन ना, ए, तैं बहू लग ले घर में लेग, मैं ओती ल पूरा संभालत हूँ, का उधर देखे लगी, हाँ, हाँ। है ना? हाँ। ले, ले, तैं घर में अपन चल, चल। हाँ। हे गुलशन भाई। हाँ भाई। वो कहाँ है चंदुआ? इधर के आत हो बोल के। अरे यार, मोर कार के पास में भी यार, तीन-तीन दिन हो गए तुम्हारे घर भी आवे यार। हाँ। घंटा नहीं तो। ले ना, जब आते छोई वह। ए, ले, आ तो गुलशन भाई। हाँ। ए, सुन ना। हाँ। ए, कार वाला पैसा दे दे। हाँ। घर वाला देख, 3 दिन बर मैं बुक कर रहे हैं। हाँ, हाँ। घर वाला ला। हाँ। तो कार वाला पैसा दे लगही, अउ घर वाला पैसा दे लगही, अउ घर ला आज खाली करे लगही आज। हाँ। अउ का कहत रहे बेटा? अरे मोर 3 दिन के हेवा, 5 से 15 हजार तो इसमें हो गए। हाँ। आ ना मियाँ, आप अहुल सुना लेथन, एमा कंझट में नहीं रखन भाई, पूरा बता देथन। हाँ। त तोर गाड़ी कितना कने भाई? अब 3 दिन को हो गया 15 हजार। हाँ। एक दिन लाए तो कर चलो कर 2500 है जी साले ना। तो ना तो 17, 17.5। 17,500 एकर बाद दी। काका? 17,000 ना, गाड़ी मोर किराया मारी से, गाड़ी इनका है ना। हाँ, ससुर दिही ना गा। तोर ससुर दिही। ठीक है। अउ 3 दिन बाद तोर घर ला बुक कर रहे हैं, घर ला खाली करे लगही। हाँ ना, हाँ ना, घर। ए भैया, हाँ। कैसे बोलत हस? मोर पापा ते घर ला देख के गे रहिस, यही घर हवय हमर। तोर पापा ये घर ला देख के जरूर गए रहिस हे, लेकिन घर के अंदर नहीं घुस रहे हैं। अब कार है, ओकरो बाप के नो है, कार है, देखा रे। ए भैया, कैसे कैसे बात करत हस? सही तो बोलत हे वो। हाँ। तो तुमन मोर पापा मन ला झूठ बोल के मोला लाए हवा। झूठ बोल के कहाँ लाए, बता रे? झूठ बोल के थोड़ी लाए। आइस घर ला देखे बर हम दिखाएन। हाँ। देख घर हरे की के। अब शादी बर भाई क्या करके लाए तोला? हाँ। तुमन का बोले मोर पापा ला कि कार हमारे घर है, हमारे है, बोल मैं झूठ बोल के आया हमारे भाई पापा। किराया में घर लोग शादी हुए के 3 दिन बाद सुन लो नहीं, 3 दिन बाद घर ला बुक कर रहे हैं। 4 दिन बर कार ला बुक कर रहे हैं। तोर बाप के घमंड बहुत रहिस हे, मेरा बेटी को ऐसा जगह दूंगा, मेरा बेटी को वैसा जगह दूंगा, मेरा बेटी को हेलीकॉप्टर वाला दूंगा। ए, हेलीकॉप्टर वाला दे। अपन पापा ल बताओ फोन कर। फोन कर ले, अभिच्चे फोन करता है, अभिच्चे फोन कर, अभिच्चे फोन कर। घर आज तक खाली कर। हाँ। अब पैसा का 17,000 तोर ससुर कन मान के दे दे। बिल्कुल, बिल्कुल। अब मोर जो लगे ना, हाँ, हाँ, हाँ। जितना कन करवाए हो, वो सब मैं ले लूँ। सब। चल भाई संग। ठीक है, मैं शाम को आता हूँ, हाँ, हाँ। 17,000 रख दे। हाँ। नहीं तो बेटा सुन ना, जितना सोना चांदी पहिरे ना, हाँ। तेन उतार के देबे तैं। हाँ। और कहूँ पास ही तो हम उठा के ले जा तोर दुल्हन ला। ए दादा। ठीक। मोर पापा ला ते धोखा दे हस, है ना? अब मोर पापा पैसा भी देवे, तुम्हर घर के, तुम्हर गाड़ी के, रुक फोन करके बतात हूँ अपन पापा। साले फंसा दिस रे, साले बना। ले, हेलो। लगा फोन। हेलो। हाँ पापा। हाँ, बोल बेटा। पापा रहत हो। खुश रह, खुश रह, बढ़िया बेटा। पापा रहत हो का? ए पापा, एमन तोला धोखा दिस हे हमन ला। कैसे? एमन बोलत रहिस हे कि हमर गाँव हे, बड़े-बड़े बंगला हे, इतना हे, वो हे करके। हाँ। सब झूठ हे पापा, कार किराया मार रहिस हे, त जल्दी आ। आ तो बेटा, आ तो, आ तो, हाँ, तुरंत आ। जल्दी आ पापा। हाँ। हाँ। रुक, मोर पापा आथे, तोला बताही। धोखा देस ना हमन ला। आन दे न तब वो। अरे, तुमन एकर किस पाँव पर। खुशी रह बेटा, खुशी रह। अउ सब बढ़िया बेटा? बढ़िया आनंद? अच्छा, काबर बुला रहे हो? काय बात हे? अब देख रे भाई, अब शादी उदी करे तो मैं थोकन झूठ बोले हंव। ये सब जो खेल हवय ना, हाँ, हाँ। तेला चंदवा भैया करे। हाँ। तोर घमंड ला तोड़े बर जो देके जात रहे रिश्ता, हाँ, हाँ। मना कर देत रहेस ना, हाँ, हाँ। तेकर सेती। अब मैं झूठ लबारी नहीं बोलंव गा। महीना के लगभग 15,000 कमाथंव मैं ह, नौकरी वाले। हाँ। ये घर मोर नो हे, वो कारो मोर नो रहिसे। अरे? त ये सब ह किराया म रहिसे। लेकिन जो शादी जो करे हंव ना, ते सत्य हे। ये घर ह किराया के घर रहिसे? किराया के घर रहिसे। अउ ये गाड़ी वाड़ी सब किराया के रहिसे? किराया के रहिसे। मोर छोटे से झोपड़ी हे नानचन, 15,000 महीना कमाथंव, अउ तोर बेटी ल बहुत ज्यादा खुश रखहूं। अइसे? हाँ। त ते सही चीज ला काबर नहीं बोलेस ते ह? हैं? जबरदस्ती खेत हे, खार हे, गाड़ी हे, मोटर हे, मकान हे करके मोर बेटी ला ते मंगेस का? त तहूं ह वो घमंड करत रहेस ना जी, त हम चुप रहे कि हम चुप रहे यार। ए बेटी, चल, चल, मैं नहीं रहा, अइसन घर में नहीं रहा। चल बेटी, चल घर चल। नहीं पापा, मैं ह एकरे साथ रहूं। अब देख पापा, तै जइसे करेस तोर करम के फल मोला भुगते मिलिस। मैं करे हंव, लेकिन शादी तो मैं एकरे से करे हंव ना। जनता मन के सामने मोर सिंदूर भरे हे, जो होही मैं एकरे साथ रहूं। मोला जहाँ रखही मैं वहाँ रहूं पापा। हे भगवान, मोर किस्मत फूट गे रे। त ससुर जी, चला ना मोर नानचन कुटिया में अपन गोड़ ला मढ़ा के थोकन ओखरो उद्धार कर देवो कहा। नहीं, नहीं भाई के नहीं लगे। ले, त रे बेटा। चल ना पापा, चल ना पापा। नहीं लगे, नहीं लगे। चल ना। ले, चलो भैया, कहाँ था? ले, चलो। चल।